आवताई। ए भरोसा अरे मेरे भाई। आळो लागो या रे करिया माया। ए बासरे माळी माओ। मातो टेकू आशीर्वाद दे दो या। ए सगुणा माओ। हो, हो। वा, वा। समाजेर माई साधू कोनी र? हा, हा। शंकर। हवा। जना सेवादास महाराजेना भक्ती दिनी। याडी भक्ती दिनी। जन्मेल लाई। जन्मेल लाई। वा, वा। जना सेवादास महाराज सरसी खोळार माई भजन किदो। हवा। भाटारो नंगारा वजायो। वजायो रे, वजायो। करतानी वरो नाम अंबर छ। अंबर छ। तिन्ही लोकुर माई। तिन्ही लोकुर माई। हा। करतानी सेवा भाई आपणेन वाट वतायो छ रे, कारण आपण भजन ले रे, आपण भजन ले रे। कारण उ सेवादास महाराज आपणेन वात आंग जायेर वतायच। हा। करतानी आपण ओर नामेरो भजन करा, ओर नामेरो भजन करे। करतानी असो साधू दुमार जन्मेन आयनी। हावा। असो मनक्या दुमार मळेनी। मळेनी। करतानी काहीच संतांच्या संगती मनोमार्ग गती. आकळावा श्रीपती येणे पंथे. वसे संतेर संगतेम जाणू लागच, संतेर संगतेमा जाणू लाग। करतानी संत सेवा भाई आपणेन मार्ग वतायो, आपणेन मार्ग वतायो। कारण सेवादास महाराजेन हाक मारा, सेवादास महाराजेन हाक मारा। कारण काई कच? हा। दुनियामा करगो नाम सेवा भाया रे। ए भाई बोल। सरसी खोळा गजायो रा। ए वाओ। दुनियामा करगो नाम सेवा भाया रे, सरसी खोळा गजायो रा। ए जगे माई करगो नाम सेवा भाया रे, सरसी खोळा गजायो रा। जगे माई करगो नाम सेवा भाया रे, सरसी खोळा गजायो रा। आओ, ओरे नामेती मारा तुकारी। ए भाई बोल बोल। लाज बछायो देख गरीबेरी। वा, वा, वा। कत बेटो रूडी रूडी। यादो सेवा भाया रे, सरसी खोळा गजायो रे। जगे माई नाम करगो सेवा भाया रे, सरसी खोळा गजायो रे। आओ, ऊ सेवा भाया। कुणसो? सरसी खोळा का गजायो? कसे सारू? वो खोळार माई नंगारा वजायो करतानी। हा। ऊ खोळा वाजो, ऊ खोळा वाजो। अरे खोळार माई सेवा भाया भजन किदो भिया। हा। 3755 गावडी चरायवाळो मनकिया। हवा। ऊ भजन किदो। हा। तो देवी वरकन बोलेन आई, देवी वरकन देखेन आई। आपण काई भजन किदे तो लोक उठन चले जावच, लोक उठन चले जाव। आपण, हा, आपणो आसो भजन छ, आपणो आसो भजन। तुझी काई किदो सेवा भाया? आहा। धुरी राजारी झाजेन लोटो। ए बो। आहा। कोनी लागे दिनो भाया बटो। वा, वा, वा। तेरो नाम रंगो माई आयो। बारे दुनिया मना बगजायो रे। सरसी खोळा गजायो सेवा रे, सरसी खोळा गजायो रे। ओरे नामेती मारा तुकारी। बोल भाई बोल, बोल। कत बेटो या दो अवतारी। आहा। घडी घडी गावा तारो। राम सेवा भाया रे, सरसी खोळा गजायो रे। भाटारो नंगारा वजायो सेवा भाया रे, सरसी खोळा गजायो रे। आओ हो, मरावे जावे, कीर्ती रूपी उरावे। वा, वा। सेवा भाया आपणेन दिकाय कोनी। हा। सेवा भाया छोड देन चलो गो। चले गो रे। सेवा भाया स्वर्गेन चलो गो। हा। पण ओर कीर्ती देख आबे तोणी छ। नाम अमर। जते तोणी, हा, चांदा सूर्या छ। चांदा सूर्या छ जतोणी ओर कीर्ती अमर छ। अमर छ। हा। वसो नाम करन जावा, नाम करताणी। जय। वसो नाम करन जावा, वसो नाम करन। जय रो। संत वच के, बुडत हे जग देख विना डोळा। म्हणून कळवळा येत असे. कोनी काय? हा। तुकाराम महाराज को, हा। तुका म्हणे एक मरणाची सरे। उत्तमची उरे कीर्ती मागे. काहीतरी लार ठेवा मेल जावा, काहीतरी लार ठेवा। मेल जावा। करताणी आपण याडी आपणेन छोड देन चली गी, 14 दन वेगो भिया। हावा। ऐसा भागे लाभे कोणाला। हा, हा। काई कच? हा। ज्याचे आई वडील, हा, पुण्यवान। वा, वा। त्याचे लेकर करती दान। वा। करताणी आज ओ याडीर नामेरो आवडा मोटो कार्यक्रम पार पाडे भिया। हा। भाग्यवान रे याडी बाप। आचो तिन्ही बेटान आचे मार्गेन लगाई। हा। एक बेटी वनी बी आचे मार्गेन लगाई करताणी ओ याडीर काहीतरी वरो उपकार छ आपणे, काहीतरी वरो उपकार। अच्छा। कारण भजन को। हा। चार दनेर जीवनेर माई आपण वा, वा। आचो रेताणी जायेर छ, हा। आचो वागन जायेर छ, आतच भगवान छ, भगवान कती छ, भगवान कती? छेनी। करताणी, हा। याडीन काई के? हा। काई कच भजन? वा। पृथ्वी आवडी याडी रे, येन कत मेलेची, येन कत मेलेची। गगने आवडा बाप रे, येन कत गोकेची। येरो ऋण कना फेडेची निरा। पृथ्वी आवडी याडी रे, येन कत मेलेची रे, कत मेलेची। गगने आवडा बाप रे, येन कत गोकेची रे, कत गोकेची। येरो ऋण कना फेडे। हो। शंकर, हा। याडी बापेर मोल आवच काई? आयनी, आयनी। आवच काई? आयनी। याडी कजोकण वात, हा। आणि बाप कजोकण वात। वा, वा। याडी बाप, हा, आवडा भाग्यवान छ। हावा। करताणी याडी बापेर किंमत आयनी, याडी बापेर किंमत। आयनी। कारण हमारो मामा, हमारो ससरो व्यंकटी राठोड रेवाळो देवलागुडा, इंदूर सामती 21 रुपया पारितोषिक आव। म्हणून रामराव महाराजेर आशीर्वाद। हा, हमारो झिलकरी, हमारो भावजो दिगंबर चव्हाण, उंदूर सामती सुद्धा 21 रुपया पारितोषिक आव, उंदूर रामराव महाराजेर आशीर्वाद। हा, हमारे भाऊ शिवाजी आडे रेवाळ माताडी, उंदूर सामती सुद्धा 21 रुपया पारितोषिक आव, उंदूर रामराव महाराजेर आशीर्वाद। काई को शंकर भजन? काई को? काई को? हा। पृथ्वी आवडी याडी रे येन। गगने आवडा बाप रे येन कत वरो ऋण कना। ए, सारी जगेरो याडी बोजा वाटाई। बोल भाई, बोल, बोल। पेला रे माई दान जिजाई। वा, वा, वा। असे भागेती जीव जगाई मारो रे। कत मेलेची रे, कत मेलेची। गगने आवडा बाप रे, येन कत गोकेची रे, कत गोकेची। उपकार कना फेडेची नीरा। हो। कतरा बी जरी काई किदे तो उपकार फिटेनी याडी बापेरो। फिटेनी रे, फिटेनी। कोनी का? हा। करताणी ये भजने प श्रीराम, हा, श्रीराम पवार रेवाळो नायक, हा। रेवाळ नागापूर, हा। इंदूर सामती 21 रुपया पारितोषिक आव, उंदून रामराव महाराजेर आशीर्वाद। याडी, हा। आवडा माथे प बोजा वटाई, वा, वा। आवडा कष्ट किदी, हावा। आज वो याडीरो उपकार फिटेवाळो छे, फिटेवाळो। छेनी। उजी काई किदी याडी? आहा। बडे वेलाती रे कष्ट वटाई। ए भाई बोल। बाल बच्चा गोकन नातो लगाई। वा, वा, वा। याडी छे आज घरे माई। अरे, येन कत मेलेची रे, कत मेलेची। गगने आवडा बाप रे, येन कत गोकेची रे, कत मारो बंधु दत्ता शिवाजी जाधव, रेवाळो जीवती, इंदूर सामती 51 रुपयार पारितोषिक आव, उंदून रामराव महाराजेर आशीर्वाद। ओर साथोसाथ ज्ञानू चव्हाण, रेवाळो मरकल मेटा, उंदूर सामती 51 रुपयार पारितोषिक आव, रामराव महाराजेर आशीर्वाद। हा। कारण आवडा याडी बोजा वटायचा, आवडा याडी बोजा वटाय। ओर साथोसाथ नाम कनी, नाम कनी। हा, हमारो बंधु चंद्रकांत जाधव, रेवाळो शेनगाव, उंदूर सामती सुद्धा 21 रुपयार पारितोषिक आव, उंदून रामराव महाराजेर आशीर्वाद। 9 मिना याडी पेटेमा वगाई। ए भाई बोल। आहा, हा। याडी रो दूध पराई। वा, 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 वा। ई दुनिया सेन वताई रे। येना कथा घोकेती रे, कथा घोकेती। गगने एवढा बाप रे, येना कथा मेलेती रे, कथा मेलेती। मेरो रुळा केना हेडेती नीरा। हो, ये भजने पर हमारे बंधु नागोराव उदासिंग चव्हाण, पीए साहेब, इंदूर सामती 101 रुपयार पारितोषिक आव, उंदून रामराव महाराजेर आशीर्वाद। ओर साथोसाथ अप्पाराव पवार, रेवाळो पिट्टीगुडा, इंदूर सामती सुद्धा 51 रुपयार पारितोषिक आव, उंदून रामराव महाराजेर आशीर्वाद। कारण, हा, याडी आपणेन बडे कष्टेती, वा, बडे वेलाती आपणेन पोशीच, वो याडी बापेरो उपकार, याडी बापेरो उपकार। संत वोच के, कशाला जाता दूर बाबा? घरीच पंढरपूर। घरीच पंढरपूर। हा। याडीर दी पग, हा, आणि बापेर दी पग, ईज आपणो तीर्थेरो चार पगेरो धाम, चार पगेरो धाम। हा, रघुनाथ राठोड, रेवाळो कागबन, ये बंधू सामती सुद्धा 21 रुपया पारितोषिक आव। नाम भी पूछो लागे। हा, येर साथोसाथ पोलीस पाटील। उत्तम पोलीस पाटील पवार, रेवाळो नागापूर, ये हमारे पटल्या सामती सुद्धा 21 रुपयार पारितोषिक आव, उंदून रामराव महाराजेर आशीर्वाद। कारण काय की याडी? काय की? बडे वेलाती पोसी बाला बच्चा। ए भाई बोल। आहा, हाय। वेला वेलाती दन काढी रे सजना। वा, वा, वा। उपकार फिटेनी बापे। रे ना कथा मेलेती रे, कथा मेलेती। अरे मेरे भाई। गगने एवढा बाप रे, ना कथा घोकेती रे, कथा घोकेती। आहा, उपकार कना फेडेती नीरा। आओ, वेला केला रो मांडी संसार। ए, हे, हे, बोल, बोल। गोदे माई बाल बच्चा कीदी विचार। आहा, हाय। गोदे माई घाला लागी वेळ। रे, हे ना कथा मेलेती रे, कथा मेलेती। गगने एवढा बाप रे, हे ना कथा घोकेती रे, कथा घोकेती। उपकार कना फेडेती नीरा। हो, कारण याडी बापेरो उपकार फिटेनी। फिटेनी रे, फिटेनी। याडी बापेरो उपकार फिटेनी। फिटेनी। हा। करतानी याडी बाप, हा, काशी कावड। वा, वा। याडी बाप आपणे घरेर माई देवता छ भिया। हा। ये याडी बापेर सेवा करा, याडी बापेर सेवा करे। याडी बापेर सेवा करिये, वो बेटान काई कमी पडेवाळो छेनी। पण तो हम आजकाल जमानेम देखाचा याडीन बाप। हा, लकडार गाडी समज रे। लकडार गाडी छ रे। हवा। याडी कचोकळो काई छको न बाप छचोकळो काई छको, येरो वळख छे, येरो वळख छेनी। करतानी संत महात्मा के भिया, हा, हा। आया वैसा गया राजा रंक फकीर। कैक सिंहासन चढ़ बैठे, कितने फेरे जंजीर। कोनी का? हवा। करतानी, हा, याडी बाप देव छ आणि देव आहे तुजपाशी। जागा हा चुकलासी। आपण जागा चुकेचा, जागा चुक गेचा। करतानी भक्तेरो काम देव करच, भक्तेरो काम देव करच। देव भक्तेरो काम करच। देव पायाशी गेलो। माझा मी देव झालो। माझा मी देव झालो, माझा मी देव झालो। करतानी भोळी सबरी, हा, हा। विटे बोर खागो राम। वा, वा, वा। कारण भाव असो भक्त र। हा। भक्त बलाच केलागो मन, जना भोळी सबरी, मारे घर देव पामणो आयाच, येन काई ले जाणू, येन काई ले जाणू। जना सबरी बोर राम प्रभुन खराई, राम प्रभुन खराई। करताणी भजन को। हा। भगतेरो भाव चावाच दयाळू रे। ए बोल, बोल रा। देवा ओरे घर जावाच रा। वा भाई वा। भगतेरो भाव चावाच दयाळू रे, देवा ओरे घर जावोच रा। ए भगतेरो भाव चावाच दयाळू रे, देवा ओरे घर जावोच रा। हो, हो। ये भजने पर प्रहलाद रामसिंग राठोड, ये हमारे मामा सामती 21 रुपया पारितोषिक आव, रामराव महाराजेर आशीर्वाद। हा। काई को भजन? भगतेरो भाव चावच दयाळू रे। देव ओरे घर आवच, देव ओरे घर। आवेच। भगतेरो भाव चावच दयाळू रे, देव ओरे घर आवच रा। भगतेरो भाव चावच दयाळू रे, देव ओरे घर आवच रा। ओ हो हो। वैजनाथ किशन राठोड, रेवाळो जानकापूर, उंदूर सामती 21 रुपया पारितोषिक आव, उंदूर रामराव महाराजेर आशीर्वाद। हा। कारण, हा। जत जत भक्त बलावच भगवानेन, वत भक्त देवेन जाणो गरजेर छ, देवेन जाणो। गरजेर। कत गो भगवान? कत गो? मीराबाई हाकारी देवेन। येरो पेला दिने रे हातेमा। येरो जेर कुण पचाय दयाळू रे। भगतेरो भाव। ओ मीराबाई हाकारी देवेन। वा भाई वा। जेर पेला छ ओरे हातेमा। कत बेटो जिया रूडी रे। बोलो, बोलो, बोलो। हो, हो। मीराबाईर हातेर माई शंकर। जेर हेतो जेर। काई हेतो? एंडोसल्फान। कोनी रे, पाणी माणी विये। कोनी, कोनी, ओरिजिनल एंडोसल्फान हेतो। खरो का? हवा। जना केन धावा कीदी? पांडुरंगेन। पांडुरंगेन धावा कीदी। हा। करताणी भगवान ओरे कन आताणी ओर हाते माईरो जेर पिलदो। हा। खरवा छ काई लबाड केरेचा आपण? खरोच। देख रे लबाडी के दिये लोक। हा। हा? खरोच। उजी काई के भगवान? हवा। भरी छे बामा खेचरे सारी। ए हे। बोल। दुशासन दुर्योधन गोडी। हा, हा, हा। वन देव साडी पुरायो। दयाळू रे देवा ओरे घर आवे तारा। भगतेरो भाव। दयाळू रे देवा ओरे घर आवे तारा। हो, हो। द्रौपदार साडी। खेचे लाग। कुण? हा। कुण खेचे लाग? कौरव। कोनी क? हवा। जना कृष्ण भगवानेन धावा कीदी। ए ईरा, ए जल्दी ईरा, हा। कत छी? जल्दी मार आजो। लागो लाकू लोकुर माई इज्जत जारीच। हा। मार इज्जत जर गमारी वी, हा। तो के लागो म तार नाम लेवाळ छे, तार नाम लेवाळ छे। ए भजने पर हमारो बंधु सुदाम भाऊ राठोड ओर सामती 51 रुपया पारितोषिक आव, रामराव महाराजेर आशीर्वाद। असो भक्त कळकळेती हाक मारच, वरो काम करच, वरो काम करेच। तू काई वेंडोच काई तार मार काम करेन? करेनी, करे। एके आवाजे मायन। आहा। लाकू लोकुर माई इज्जत जारी। हवा। ढळ ढळ रोरी। द्रौपदी। द्रौपदा। हा, हा। ए कन्हैया। हा। ए वीरा। हा। कत छी तोन आणो लागच, तोन आणो लागेच। जना ओर अतरा पंचेर माई भगवान आताणी ओर लाज बचायो, ओर लाज बचायो। असो भक्त चावच, असो भक्त चावेच। हनुमान भक्त बनवली। ए बो। आ, हा, हा। दुर्गागिरी वटालायो बली। आ, हा, हा। लक्ष्मणेरी जान बचायो दयाळू रे देवा ओरे घर आवे तारा। भगतेरो काम कराच। दयाळू रे देवा ओरे घर आवे तारा। हो। लक्ष्मणेन शक्ती लागी शंकर। लागी, लागी। कोनी काई? हवा। लक्ष्मणेन शक्ती लागी। हवा। श्रीराम प्रभु विचार करे लागो, मारे भाईन कुण बचाय के लागो अब। वा, वा। येन, हा, बचायवाळो कुण छ? हा। जना हनुमानजी लाय बलान। वा। हनुमानजी के लागो, हा, बापू आज्ञा द तार, हा, आणि काई औषध लायर छ, हा, ऊ म लाय सारू। पण लायणू कना, हा, जते तोणी सूर्य निकळे नी, हा, हा, ओरे अगोदर लावूचू, ओरे अगोदर। लावूचू। असे भक्त चावच, असे भक्त। चावेच। असे भक्तेती काम भगवान जल्दी करच, जल्दी। करेच। आबेर भक्तेती है। आबेर माधुरी भगत छ। हा। आवच काई? आयनी। रेडच पाणी लय याडी कच। हा। रेडच पाणी लय याडी। वा, वा। कशेर काई याडी कटाळ जाच, दी लोटा पाणी रेण लागे तो रेणूच लागच। हा। असे भक्त चा भिया। हवा। करतानी भगवानेर भजन करा। हा। चार दनेर जीवनेर माई आपण आचो वागन जाणू लागच, आचो वागन। जायरो। चार दनेर जीवने माई। हो, ये भजने पर नाम शिवराज खंदारे यांचा नातू। हा? यांचा नातू, नातूर नाम कनी? सूरज खंदारे यांच्याकडून 21 रुपयाची पारितोषिक आली, त्यांना रामराव महाराजाचा आशीर्वाद। कारण भजन को शंकर। हा। चार दनेर जीवने माय। तीन दनेर मारो जीवन फेरा मळेनी दुबारा। आये जीवन मा कर आचो तू काम। वा, वा, वा। मरताणी किरती अमर रे मा। चार दनेर जीवने माय। वा रे मेरे भाई। आओ। दत्ता राठोड, रेवाळो करम कोंडी, ए भाऊ सामती 51 रुपया। रमेश चव्हाण, ये हमारे भांजे सामुती 51 रुपया। उंदून रामराव महाराजेर आशीर्वाद। करण केरच भिया। हा, हा। चार दनेरे जीवने मा आपणेन कुरेर छ। कुरेर छ। आणि कु वागन जायर छ, कु वागन। जायरो। काही संत लोक के, मरावे ते कीर्ती रूपे उरावे। हानु उरण जाणू लागच, जना नाम रच, जना नाम रच। करण भजन को चार दनेर जीवने माय। तीन दनेर। मारो जलम मळेनी दुबारा। ए भाई बोल। पत लागेनी रे तारो रे थारा। आहा, हा, हा, हा। मरताणी किरती अमर रे। चार दनेर। हो, हमार सोना याडी। आहा। मोहन भ्यारच याडी कोनी। वा, वा। ई सारी जगेर याडी छ। हा। काई मोहन भ्यारच छ काई? कोनी। गणेश भ्यार छ काई? कोनी। कोनी र? हा। सारी जगेर याडी छ, सारी जगेर याडी। हा। ये वाटेती कनाई जावा हम बोला, हा, हा। फुफी काई करीची? हा। रघुनाथ तू छी काई? हा। ठीक छु बेटा, बेटा सवाई वात कोनी की डोकरी। हा। भुकेन बाटी, हा। आणि तरसेन पाणी दिनी जो कोण याडी, हा। आज आपण छोडन चली गी, छोडन। चलेगी। संत वच के, हा। प्यासे को पानी पिलाता नहीं, हा। बाद अमृत पिलाने से क्या फायदा? लारती अमृत परायती फायदो छेई, पण याडी, हा। सासी सासी याडी र। वा वा। आज हमार गामे माताणी जवळपास 50 ते 60 वर्षेर वहीर माई, हा। हमारो मोहन भिया हमान भजन शिकाय जो कोण ऊज मनक्या। हा। मारे गुरुबंधू छा आजू, मन का भजनेरो नाद शिकाय जो कोण ऊज। खंदी लगावा अन पोथी वाचा हम। करताणी आज हमारी याडी हमें छोड देन चली गी। पण याडीर काई दुःख छेई चा। हा। देखो नी, याडी पूर्ण गती छ, पूर्ण गती। वा, वा। कोई अधोगतीम जारे, हा। कोई बचपणेम चले जारे, कोई फाशी खालेन जवानीम चले जारे, हा। कोनी काई? पण आज हमारी याडी पूर्ण गती करतानी चलीगी, करण वरो कार्य असो घडो, वरो कार्य असो घडो। करण भजन को, चार दनेर दिवाणे मायवा। चार दनेर दिवाणे मायवा कुरेडो रे मा कुरेडो। आओ, बोले चालेरो नातो आचो रेणो। ए भाई, बोल, बोल, बोल। नानक्याती मोठेन आचो बोलणो। वा, वा, वा। भाई भाईन वागणो। ए मा कुरेडो रे मा कुरेडो। चार दनेर दिवाणे मायवा कुरेडो रे मा कुरेडो। हो, भाईती भाई आचो रेणो। वा, वा। आजकालेर भाई कसे छ? भेन। हा। भेन एकांदी दवाळीर सनेर आई शंकर। तो? भाई काईतरी ठीकच रिये। हा। पण भाईन तो भोजाई मिसकाल वतेती देदच। हा, हा। तार बाई आरीच कच घर बुडायन। वा, वा, वा। घर छेई करन केद। हा। नाही तो बीमार छ करन केद। हा। हानू केदच रे। केदच रे, केदच। कोनी का? हवा। पण भाई भेने सारू तरी आचो रेणू, भेने सारू तरी आचो। अरे। करतानी आज हमार भेन रोवच। हा। काई केरी भेन? काईच कच। वीरा याडी हरा जावे झुरुचू मनेमा। ए बोल, बोल। वीरा याडी हरा जावे रोवचू मनेमा। वीरा याडी हरा जावे रोवचू मनेमा। वा, वा। वीरा याडी हरा जावे रोवचू मनेमा। हो। आज हमार भेन रुक्माबाई, हा। आज हमार याडी छेई छ। वा, वा। हमारो बाप छेई छ। हा। आज मारो आये जायरो मायरो र। हा। आज मायरो फुटगो। सुनो हेगो। आणि याडी बाप जर, भाई बंद जर याडी बापेर लारेर जर ओळखपत्र देतानी लाय, हा। तो भेनेर जिंदगी तोणी मायरो छ। हा, हा। आणि वो जर ओळख न दिय, तो भेनेरो मायरो आज फुटगो, आज। फुटगो। करण भजन को शंकर। हा, हा। काई को भजन? हा। वीरा याडी हर जावे झुरुचू मनेमा। ए बोल, बोला। वीरा बाप हर जावे रोवचू मनेमा। वीरा याडी हर जावे रोवचू मनेमा। वीरा याडी हर जावे रोवचू मनेमा। हो, वीरा लोक आये रे आपणे अंगणा। ए बाबा। वीरा पामणा आये रे आपणे अंगणा। वीरा याडी हर जावे रोवचू मनेमा। वीरा याडी हर जावे रोवचू मनेमा। हो, वीरा याडी दिकायेनी मारे रे मळेमा। ए बोल भाई बोल, बोला। वीरा बाप दिकायेनी आपणे अंगणेमा। वीरा याडी हर जावे रोवचू मनेमा। वा रे भाई वा। वीरा याडी हर जावे रोवचू मनेमा। ओहो। जना एकांदी कुंवार छोरी, हा। र, वर, हा। वाया कर। हा। वाया करेर बाद याडी जर न दिकाव, हा। तो जना छोरी ढावलो कर शंकर। वा, वा। हा, रमेश चव्हाण, ये बंधू सामती 51 रुपया, किशन चव्हाण, उंदूर सामती सुद्धा 51 रुपया, उंदूर रामराव महाराजेर आशीर्वाद। करण के जना कच, हा। लाखो लोकरी मूर्ती दिकावच। वा, वा। पण मार याडीर मूर्ती दिकायनी, मार याडीर मूर्ती दिकायनी। हानू छोरी मळायर माई ढावलो करतो लोकूर आंकीर माई आसूर धार चाल। हा। जो आज हमारी याडी हमारे मळायम छे, मळायमा। छेनी। वीरा याडी हर जावे रोवचू मनेमा। ए बाबा। वीरा याडी हर जावे झुरुचू मनेमा। वीरा याडी हर जावे रोवचू मनेमा। हा, हा। वीरा याडी हर जावे रोवचू मनेमा। हो, वीरा याडी दिकायेनी आपणे घरेमा। ए बोल, बोल। वीरा याडी दिकायेनी आपणे घरेमा। हा। याडी बापेती बाल बच्चा, हा, वंचित रेगे। हा। याडी कचो कळो काई चीज छ आणि बाप कचो कळो काई चीज छ भिया। जन्म देवाळ याडी बाप, हा, आपणेन छोडदन चलेगे, छोडदेन चलेगे। ओतरी ठीकच, आबे तोणी रेच शंकर। हा। आपण तो काई छेई छा। हाव। 40 वर्षेर माई दोईवडीर जाबडा माईर दात उकडगे। हा, हा। हा बर? हाव। हा। हा। अबे हमारी याडी, हा, कडकड शिळ बाटी खालच। हा। उंदून बीमारी छे, लकडीर भालो खेते माईती घर लियावच। हाव। पण आपण तशा देख। देख। आपण जांग्या भारी वेगे। हा। आपण छच खाणो असो। हा। करतानी आपण कतराक दन टिकाचा को, आपणे आपणेन भरोसो छे, भरोसो। छे। संत वच के, कोण दिवस येईल कैसा? या देहाचा नाही भरवसा। यो भरोसो छे, भरोसो। छे। हा, ये भजने पर हमारे मोहन चव्हाणेरो पोतो निलेश चव्हाण, हमारे दादीन जागा आच मळणू करतानी वोर सामुती 51 रुपया पारितोषिक आव, उंदून रामराव महाराजेर आशीर्वाद। हा, हमार भोजाई सायत्राबाई गणपत जाधव, ये हमारे बाई सामती 21 रुपया पारितोषिक आव, उंदून रामराव महाराजेर आशीर्वाद। कारण, हा, काई को शंकर भजन? काई को? वीरा याडी हरदावे। रोवूचू मनेमा। वीरा बाप हरदावे। झुरूचू मनेमा। आज याडी बाप छे, याडी बाप। छे। करतानी वेळेरो बंधन छ। हा। वेळे माईती वेळ काढतानी आपणेन 10 ते 15 मिनिटेरी वेळ मळी। हा। ये वेळेर माई आपण आपणो कार्यक्रम आपण थांबदा। हा। आणि आंगेर जो महाराज छ उंदून चान्स दिय, अतरा बोलतानी म आता कार्यक्रम थांबूचू। हा। जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल। हा।